इहाँ से आज भिड़ गे हे जगह। का बने हे जगह? भजिया। भजिया बनात हे, भजिया। नाई रोही भाई, मनन की भाई नाई रोही गा। सिद्धांत जी, एको जूठा करा जी, एको दन खवात हमू। उसने नहीं जूठा कर। तो संगवारी हो, फिर से हम ठाकुरदिया पहुंच गए हैं रोशनी मन ला लेके। तो संगवारी हो, फाइनली हम पहुंच गए हैं सरायपाली, ठीक है। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के डेट है संगवारी हो 5 दिसंबर 2022 और अभी के राउंड 6, 6:30 हो चुके हैं। आज बहुत जल्दी उठे हूँ, घर के अलावा घर में तो बहुत लेट में उठे हूँ, 8 बजे, 9 बजे, 10 बजे, ठीक है। तो चलो ब्लॉग स्टार्ट करथन। और ये देख सकत हा अभी अंगेठा तापत हे सब झन जगह, सुबह सुबह का टाइम है, आए जगह अंगेठा जला है, ठीक है। आ हमर टकला है, हेलो गाइस कर दे बेटा, बने कहना जोर से, जोर से कहना, नहीं कहस? हाँ, ए संगवारी, हेलो गाइस रोज रोज कथे, आज शर्मात हे हमर टुकलू ह। ठीक है, तो चलो बने रहो संगवारी हो, बरस सरस घसथन। तो संगवारी हो, बरस घसत हे दे, दातुन, छत्तीसगढ़ी दातुन। ये भगवान। हाँ, साला का जी संगवारी, हाँ, हर हाची होती, वही घसी को लागत है, वो जी। काके हाची, हाँ? जाम के, जाम के दातुन ए दे, हमर एक ठो हाची घसत हे, ए दे। आए दे एक झी हमर भतीजा है का है ना, ए दे, आए एक झी हमर ए दे बेटी, ठीक है। तो चलो संगवारी, फटाफट बरस ला घसथन, अब कुछ चाय पानी पीबो। तो संगवारी हो, अभी मैं बाहर तरफ आए हूँ, डोंगरी है, डोंगरी कुछ दिखाई नहीं देते। और देख सकत ह कतकी ता धुंधला छा है, यह बरेकेल खुर्द के डोंगर है, ठीक है। यहाँ पर एक मंदिर भी है, बाकी दिखाई नहीं दे कुछ इस प्रकार से। और यहाँ तालाब भी है, ठीक है, ज़्यादा कुछ दिखाई नहीं देते, पूरा धुंधला धुंधला है। तो संगवारी हो, आए रहेन बाहर तरफ, बाहर तरफ हो गए। और देख सकत है यहाँ पर मस्त दिखत है, सूर्य देव हमर उगत हे। ए जगह मस्त धुंधला धुंधला छा है, तो कुछ इस प्रकार से है, ठीक है। तो चलो चलथन घर तरफ अब। तो संगवारी हो, अभी तुरंत 7, 7:30 हो गए संगवारी हो, वहाँ से यहाँ घर आ गए हैं। और ठीक है, तो नाश्ता पानी भी कर ले हैं, चाय पानी भी पी ले हैं। और ए जगह का कथे, भजिया, भजिया के चलत हे, अब सब झी खात पियत हे, तो देख सकत हे, ठीक है, सब झी बैठे बैठे ठोंकत हे। और ये जगह ये देखो, रोशनी कैसे बैठे हे बनाए भी हैं हमारे घर में। यहाँ से आज भिड़ गए हे जगह। का बने हे जगह? भजिया। भजिया बनात हे, भजिया। और देख सकत हे कुछ इस प्रकार से। तो घर जाए के मन नहीं है रोशनी? ना। इहें च रहबे? हाँ। हाँ, रहे रह, रहे रह। मैं जात हूँ, ते रहे रह इहें। हाँ। ये तो छट्ठी के बिहान तिहान दिन रबो तो दिन का हिस्सा है। हाँ, रबो तो ई तो रही, रही है, रही। त संगवारी हो, ये देख सकत हे, काल बताए रहे हो ब्लॉग में, आज भी बतात हा, आज मस्त मुस्कुरात हे, कर रोत रही, संझा के बेरा रहिस हे। त ले ना, गाना गा दे लइका वो एक ठो बढ़िया से। सब मोर फूफू दीदी ये दे गाना गात हे, ओकर नाती बा। नाई रोही भाई, मनन की भाई नाई रोही गा, मोरा लाला नाई रोही गा, भाई मोरा नाई रोही, दादू मोरा नाई रोही। तो संगवारी सुनत रहा गाना। भजन, हाँ, गाना। नहीं जानबो गाना गाए तो हो दारे का डोकरी है रे कहीं जाए। गाना बढ़िया हो, बढ़िया तो गात हस। पलना में झूले हो दादू हर हमार, पलना में झूले हो दादू हर हमार। नजी? तो देखो संगवारी हो, आप मन भी एक ठो अच्छा से सॉन्ग गाइस हे हमर दीदी ह, ठीक है। आ ये जगह रोशनी है तो ये जगह का कथे, सेफ बने हे, सेफ, बाबर सेफ। वह जगह कैसे भीड़ है ये दिन देखा था, कब छानत हे सब झी बर नाश्ता पानी, और गरम गरम खात हे सब झी। ये दे। दाल का चटनी। तो संगवारी हो, देख सकत हमर भांची ये जगह आ गए अउ रेडी हो गए घर जाए बर। हमन देख ना अभी जान नी जान कहत हन, लेकिन भांची मन जाबो कहत ना भांची। हमन जाबो कहत हन, लेकिन रोकत हे कना। का रोकत हे संगवारी हो, हमला जान नी देत हे। अरे भांची ये दे नाश्ता करे भीड़ गिस हे। दान जी, एको जूठा करा जी, एको दन खवात हमू। उसने नहीं जूठा कर। जूठा करके देवा। ये है ना, ये है ना, उतरिस तो, तहन ना, वो भात बाँचे के तरबे, भांची जूठा खाए, अमृत कथे, कथे, कथे। संगवारी हो, अभी बहुत समय हो गए, खाना पीना खाए, नाश्ता पीना करे, सब करे। और भाई, हम बेटा भी, अरे, ये दे, वो तहूँ जाबे बेटा? हाँ, अहू जहाँ कहत हे, अब घर जाहूँ कहत हे, तो अब जाबो कहत हन। ए दे, गाड़ी घोड़ा निकाल डारे हन, ए दे, ए दे, ठीक है। तो चलो भाई, बने रहो। अब बिदा कर लेथन और चलथन यहाँ से जल्दी घर, या एक जगह घूमे जाबो, तहन घर जाबो, ठीक है। तो संगवारी हो, फिर से हम ठाकुरदिया पहुंच गए हैं रोशनी मन ला लेके। तो पाँव परिस हे पापा के अभी रोशनी ह, ठीक है। तो पहुंच गए हैं ठीक से हमर जन्मभूमि, पहले ब्लॉग में आप मन ला बताए रहे हूँ, ठीक है। हब्बू, ये दे मोर बेटा हब्बू, हब्बू, कोई जगह जी हब्बू, हब्बू, पूरा सीख गए हेलो गाइस के ना बेटा। हेलो गाइस का। हेलो गाइस का। Hello guys. वाह, ये है एक नंबर ब्लॉगर बनही, तुमन देख लिहा आगे चल के, ये एक नंबर के ब्लॉगर बनाहूँ मैं। Hello guys. हाँ, तो संगवारी चलो यहाँ आध घंटा रुकथन, बातचीत करथन, तहन चलबो घर, तहन घर चलबो भाई, अब नेता बड़े हो गए बहुत, ठीक है। तो संगवारी हो अभी देख सकत ह, सब जी मस्ती मजाक होत चलत हे। चला, चला। चल, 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 चल। अरे फोटो खिंचात हे जग पापा साथ में, ठीक है। ए दे हमर छोटे भतीजा कैसे खेलत हे। गुड़गुड़, गुड़गुड़, गुड़गुड़ करत हे। आ जगह लगे हे, देख सकत ह कुसियार। हमन लेगत हन दे। तहूँ लेगत हस का? ये दे हमन घर लेगत हन संगवारी कुसियार। ठीक है, तो चलो संगवारी, अब हमन निकलबो, ये मन तो रुकही, ये मन नहीं जाए, अब एक दो दिन रुकही भैया मन। ठीक है, तो हमन चलबो ठाकुरदिया ला। हमर जीजा ओदे सुते हे, अब अपन ससुराल में आए तो सुतहीच गा तरवा तान के। देख ना, अपन ससुराल में आए तो सुतही तरवा तान के, कैसे सुते हे देख सकत हे ये दे। तो चलो संगवारी हो, अब निकलथों यहाँ से मैं, हाँ, हमन ला जाबो बरदुरिया जाए भाई, ये मन तो रुकही भाई, तो काय करे सकबो, चलथन। तो संगवारी हो, फाइनली अब हमन निकलत हन, गाड़ी चालू कर ले हे, तो चलो बने रहो। तो संगवारी, फाइनली हम पहुंच गए हैं सरायपाली, ठीक है। यहाँ पदमपुर चौक है जगह, तो ये जगह रुक गए हैं। यहाँ पर जलेबी, ठीक है, जलेबी अच्छा से गरम गरम बनाते हैं भैया जी जलेबी। ये जगह हमेशा आता हूँ तो लेता हूँ एक आध जगह, और अभी 30 रुपये के लेते हैं पोहा, ठीक है। सामने से थोड़ा बताता हूँ आपको। तो ये देख सकत ह रोशनी भी जलेबी ले ले है, ठीक है। तो सामने में ही भैया की दुकान है, बहुत अच्छा गरम गरम बनाते। आप मतलब तुरंत ही बना के बताइए, जगह जलेबी है, देख सकत है यहाँ लगे है, ठीक है। तो चलो जलेबी ले डारे, चलथन घर। तो संगवारी फाइनली घर पहुँच गए संगवारी हो, ये दे गाड़ी और रोशनी घर चल दिसे, ठीक है। सरायपाली ला पहुँच गए, काफ़ी समय लगिसे, हाथ पैर दर्द दे संगवारी हो। तो हाथ मुँह धोथंव, थोड़ा सुरताथंव, तहन मिलबो आप मन। तो देख सकत ह संगवारी हो, ताला खोलत हे रोशनी ह, दे बैग ले जम बढ़ा दे हन। अरे दे हमर घर के दरवाजा खुलत हे, कैसे रोशनी? तो सिम सिम खुल गे। तो संगवारी हो, अभी करीबन 12 बज चुके हैं संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके हैं, अपन देख सकत हे, पैंट शर्ट भी पहन ले हूँ। और रोशनी ये दे चावल निमारत हे खाना पकाए बा, खाना बनाही का बा, अभी चाय है। तो संगवारी हो, देख सकत मोर स्टैंड पकड़ ले हों मैं हा। तो मैं कहीं जात हूँ, आप मन ला कुछ अच्छा से एक ठा कंटेंट मिले है, बहुत अच्छा कंटेंट ला, तो आप मन ला देखे मिलही अगले पार्ट में। बाकी ये पार्ट में आप मन ला दे नहीं पाऊँ, ठीक है, मिक्स करत नहीं बने। तो चलो आगे आप मन बने रहो संगवारी हो, मैं जात हूँ वो जगह और वीडियो अच्छा से बनाहूँ, काय तेला अभी नहीं बताऊँ ओकर बारे में कुछ, ठीक है, चलो बने रहो। तो संगवारी हो, जो आप मन ला अभी बता रहे हैं कि वो ब्लॉग में एक ठा कंटेंट मिल गई कि एक ठा गांव है मोर गांव के पास में जगह, अभी मतलब डिटेल में ब्लॉग में नहीं बताऊँ मैं, सस्पेंस रखे रहो, ये ब्लॉग हमला मिल जाही, मगर हम जल्दी भी वो ब्लॉग ला दे दे रही हूँ, का बा कहेला, एला मोला जल्दी से जल्दी देना है वो ब्लॉग ला, तो मकम देख भी डारे हुई है ब्लॉग ला, तो ओकर बाद ये ब्लॉग ला देखा। अब एक दो दिन के बाद ही यही, अब पहली आ गई सोही, ठीक है। तो बना तो डारे हूँ वहाँ के, तो चलो अब मैं चलता हूँ घर, बने रहो और ब्लॉग में आप मन। तो संगवारी फाइनली मैं घर पहुँच चुके हूँ संगवारी हो। जैसे घर में पहुँचे दई मोर आगे जगह, वो चमत्कार ला देखूँ कहत हे। अब मोबाइल में बनाए हो भाई, आप मन देख डारे हो या बाद में देखत हो वीडियो ला, ठीक है। तभी बताहा मैं मोबाइल में। इधर रोशनी तो खाना पीना भी खाना है, खाए नहीं हो, गाँव गे रहे हो आज, आप मन ला पता भी होही। तो चलो आगे आप मन बने रहो, खाना पीना ला हमन खा। तो संगवारी फाइनली खाना हजम हो गए संगवारी हो, पेट निकलत हे कस लागत हे मोर खा खा के, और रोशनी खाना खात हे। चलो बने रहो। तो संगवारी हो, अभी करीबन 7 बज चुके हैं संगवारी हो, और ओतका टाइम खाना खाए हम 12 बजे, और काय सुबह से लेकर बहुत ज़्यादा ब्लॉग बना डार रहे हैं, तो ज़्यादा शूट नहीं करे हूँ मैं, ठीक है, तो अभी फिर से मोर बर खाना पीना ए दे निकल गे, रोशनी मोर बर निकाल ले दाल सब्जी, अभी बस हो गे, अउ अभी खात हे, अपन बर निकालत हे। तो चलो फटाफट खाथन खाना ला अउ हजम करथन। तो संगवारी हो, खाना पीना हो गे संगवारी हो, अभी खात रहे बढ़िया से अच्छा से। तो चलो संगवारी हो, अगर आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब कर लू, वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू। अउ बहुत लंबा सफर तय करेन, गाँव गे रहेन, वहाँ से घर आएन, अब ब्लॉग देख के अपन आएच हो, ठीक है। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।